अब प्रसंग के और चलल जाए, प्रसंग के बोल भेले अजमीत नगरी में यो वे भंडोरी नगरी के बाबू भैया मां बहन। अजमित नगरी में राजा रानी डाली साज के ओपी नगरी के जाय रहे बाबूजी। बार बार जितना भवन भा जा रहे आए गुरु ज्योति बाबा साक्षात राजा के दरवाजा आवे। अजमित के सीमान पर ज्योति बाबा ठाकुर जी के सुमेर के अजमित रहिया अरे ये श्रोतवत जागियो जागियो। ज्योति बाबा एक रत्ती गलती ठाकुर जी से करके, ठाकुर जी बिना अन्न बिना जल बिना नित बिना नारी के 12 बरस बन बिना अन्न बिना जल के 12 बरस बन गई। ज्योति बाबा दिल्ली के रहुआ भाई बाबूजी अयो महाकाल। साया शरीर के बढ़िया गोष्ठी निर्माण के 12 बरस बन के लीक लिख दिल। पक्षी लागे छी ए झवा बगल में नजर खिरावे दही गाय के नरेश। ए झवा बगल में घाटी की आवाज सुनै छी, जरूर से जरूर कोनो दरबार भसवार झवा बगल में कोली गाय के भरे पर नजर खिरावे गे कोली। गाय के भरे के बला तो एक चुरे जल पे उदय से पूछ लेवे। वन जंगल लागे छे दुर्बल। हे हे दुर्बल, आ जंगल में तू की कर रहल छ दुर्बल? जहन तर दुर्बल काया छ। हे हे दुर्बल, आ राजा मिश्र के राज लागे या निज दिन हमें सीमान पर हम गाय चरबै छी। हे हे दुर्बल, हाँ भैया, यत्ता पानी के कोनो उद्देश्य में से दुर्बल, यत्ता से बहुत दूर बेतिया घाट लागे है। हे हे दुर्बल, हाँ भैया, जेहन तोहर शरीर छा दुर्बल, झौआ बन जंगल में तू नहीं जा सकबो, बेतिया घाट तू नहीं जा सकबो। हम राजा मिश्र के डर से निज दिन हम एजना गाय चरबै छे, लाठी के हुरा से मटकुइया खुद के गाय के नमबै छी और राजा के डर से हम ओकरा रोक दै छी। दुर्बल, हाँ भैया, आखिर से थोड़े दूर अचमितपुर लागे है, तू चल जा तुम अचमितपुर राजा चैया दुर्बल के 6 महीना निर्माय के रखे। ए भैया, नगारत जाल के उद्देश्य नहीं बतैबा नहीं बताबो। काठी तू राजा के द्वार के नाम नहीं छे। अगर राजा के द्वार पर जेबे, अगर गोरिया शरीर के देखते, राजा के मुंशी दवानी लक्ष्मी नगरी में मार लाठी से कपार फेर देते हैं रे भैया। ए दुर्बल, हाँ भैया, तोरा संग के दुर्बल का 6 महीना दिलमाय के राखे छे राजा चंद्रबली। तू चल जा अचमितपुर राजा के द्वार पर। हे हे दुर्बल, तोरा जल पिया देता और भोजन खिला देता और तोरा 6 महीना बिलमाय के राख लेता। हे भैया, अखिल से थोड़े दूर अचमितपुर लागे है, तू चल जा अचमितपुर राजा राजा के भैया। कौन बतिया नगर अचमितपुर के जइतै हो भरे भैया। सोनी नगर अचमितपुर के रास्ता बता दे। नगर अचमितपुर राजा के द्वार जेबै। यही रास्ता देख लो, ये रास्ता, ये रास्ता सीधे अचमितपुर के सीमान पर तुझे वेठिन से राजा चंद्रबली के घर मकाम दूरे से झलके छे। ये रास्ता चल जेतै ने? हाँ, अचमित के सीमान पर जेतै। हाँ, अचमित के सीमान पर तू चल जा, राजा चंद्रबली के घर मकाम दूरे से झलके। अरे भैया, हाँ, जा जा हम नगर अचमितपुर राजा के द्वार जाय छियै। राजा के द्वार पर एक चुरू जल पिया देतै। तोर नाम दुनिया संसार में जपब हो रे भैया। सुन भैया, अपने जाइयो गाय चराबियो, हम राजा के दरवाजा जाय छियै। ठीक से जा तू दुर्बल। ठीक से भैया। ए दुर्बल, हाँ भैया, हमें जा रहल छी, हमर गाय देख लो भागल जा रहल है। ठीक छै भैया, अपने जा सकै छियै, हम राजा के द्वार पर जाइ छियै। देख लो हमर गाय भागल जा रहल है दुर्बल। ठीक छै भैया। ठीक छै दुर्बल, तू चल जा। ठीक छै भैया। आयो ते धारा ए से निकली अयचमित के सिमान पर थोड़बे देर आराम काले ओकर बाद राजा के द्वार अचमित नगरी में चल जेबै। राजा रानी आज तू अचमित राज में लाल शीज पलंग पर सुतल छा। एह जय गुरु बाले डाली साजटे गोपी नगर के जाय रहो। मैं नंदोका काक भूल गए जतरा भवन भय गला। हे गुरु ये अचमित के सीमान पर आबि रहल ये तोरा राज आबि रहल ये। सिनी जाग जाग ही राजा रानी ए जागा जागा जाग रूपमा धर गुरुबा आबि रहल ये। आइ तू गुरुबा से जे मानब से तोरा पूरा कह देता। कतेक दिन तू सुतल छ? अभगनी हे जाग जाग हे, हे जाग जाग हे रानी, हे जाग जाग हे रानी, हे जाग जाए ताहू चाल से दसा। हाँ रानी। आय लाली सेज पलंग पर सूतल रही, सूतल सपना दिखल कि जय गुरु गोपाल स्वामी। हाँ लाली साज गोपी नगरी के जय जतरा भगन भागी। आए गुरु आए अजमित के सीमान को ये अजमित के नगरी आबू। हे रानी, रानी। हाँ स्वामी। सपना तो हम देख लिए रानी, लेकिन सपना पर विश्वास नहीं करी रानी। सपना झूठो भा सके छे या सच्चो भा सके छे रानी, सपना पर विश्वास नहीं करी रानी। स्वामी। हाँ हाँ। तीन पान उमार बीतलई, हाँ रानी। चौथा अवस्था चढ़े में चल गई। आहो भगवान। अजमीर नगरी में कोई चीज के कमी नहीं। सही बात छे रानी, कोई चीज की कमी नहीं छे। एक संतान बेगर लक्ष्मी उदास लाना सीने के सामने चलो चलो गुरु बाबा के रहिया देखिए आब ये। ठीके छे रानी, जब यहाँ कहे छे चलो अचमितपुर के सीमान पर ओतऽ जाकर देखिए कि गुरु महाराज आबैया कि नहीं आबैया रानी। चार